बाल कम है अणार, पण अक्कल घणी ज्यादा है, कांकि टेंट वाला दादा है। गाड़ी भी एना कने, व्यवस्था पूरी दई, पण लोग फिर भी हमज में नी आवे लोग रे। लोग तो ऐसा रे ऐसा ज रहेगा, काम लिकरई ले ने फिर पैसा देवा टाइम पे कचाकच कचाकच करे बाद में। पेला बात वई जा, ठेरई जा, अपने पैसा रे वेरा बाद कई के पैसा कम करना है यार, ने कितनी मेहनत करे ई है, अणार घर री सदिया छोड़ी छोड़ी ने ई दूसरा रे यहाँ काम पे आवे, ने सब व्यवस्था पूरो ध्यान रखे। का कृष्णा भाई, कतरी दिक्कत आवे थमाने? बड़ी दिक्कत आवे यार भैया। है ने लोग फिर भी माथा फोड़ी करे। ज्यादा माथा फोड़ी हाँ, करे। ने वो तो ठीक है, पर मान सम्मान भी नी दे अपना ने। है, टेंट वाला, टेंट वाला, यूं कई किस्तर बोलाड़े, ये थोड़ो मान सम्मान रो ध्यान रखे, क्यों रखे यार? हैं? ने कई नाम थमारा टेंट रो? सांवरिया टेंट हाउस शिवपुर। सांवरिया टेंट हाउस शिवपुर वाला है ही। बढ़िया सेवा दई रहा है। तो कहिए कि लाड़ो है नी, वो गांव रो लाड़ो how नी लागे लोग ने। लोग ने बाहर रो लाड़ो भले वो न्यू वे, कैसो भी वे, तो दोडिया थका देखवा जाए कि लाड़ो आयो, लाड़ो आयो। ने गांव रो लाड़ो भले कतरी अच्छो